जेकरा पसंद ना होई पटल की सब्जी वो भर भर कटोरा पटल की सब्जी खाई। आज हम पटल की रेसिपी लेके आइल बानी, एकदम अलग तरीका से बनैले बानी। बहुत ही टेस्टी और बहुत ही मज़ेदार बनल बा। सबसे पहले पटल के ले लेवे के बा और ओकर डंठल वाला जौन साइड बा ओकरा के काट देवे के बा और ऊपर के एक पतला पतला लेयर जौन बाटे नो ओकरा के छील लेवे के बा चाकू से। अब एकरा के दू आधा कर दी और एमे चीरा लगा दी अलट पलट के, जैसे रोरा वीडियो में देख सकतनी। ए तरी चीरा लगाएम तो जन मसाला बना अंदर तक घुसी। एकरा के धो के अच्छा से साइड कर दी। अब एकरा मसाला बनाए खतरा हम यहाँ पे एक छोटा टमाटर ले ले बानी। एमे डाल देम 2 गो हरिहर मिर्चा, अगर तीखा रोरा ज़्यादा चाहिए तो मिर्चा और बढ़ा देम। आधा इंच टुकड़ा डालेम अदरक के। 8 से 10 गो लहसुन के कली बा। अब एकरा के डाल के महीन पेस्ट बना लेवे के बावे और एकरा के साइड कर देम। अब हम 5 से 6 काजू ले ले बानी, आधा चम्मच पोस्तो ले ले बानी और 1 चम्मच ले ले बानी खरबूज के बीज। तो जौन काजू पोस्तो और खरबूज के बीज बा ओकरा के हम अलग पीस ले ले बानी और टमाटर के अलग पीस ले ले बानी। दोनों के अलग अलग पीस के रख ले बानी। अब चलिए एकरा के बनावल शुरू करतनी। सबसे पहले कढ़ाई में तेल डाले के बाद तेल के अच्छा से गरम कर दी और जब तेल अच्छा से गरम हो जाई हमरा के ओमें परवल डाल देवे के बा। साथ ही ओमें आधा चम्मच नमक डाल देम ताकि परवल के अंदर तक नमक चल जाई। अब एकरा के ढक के हल्का हल्का आंच पर एकदम गोल्डन होके तक भूने के बाटे। तब बीच बीच में चला देम नहीं तो ई जर जाई। अब रउरा देख सकतनी कि लगभग जन पटल बाटे नु उ भुंज गइल बावे। हमरा यही लेखान भूंज के रख लेवे के बावे। तब एकरा के कढ़ाई से निकाल देम। दोबारा से कढ़ाई में थोड़ा सा तेल डालेम। 1 चम्मच जीरा और 1 गो तेजपत्ता डाल देम और 1 गो प्याज के बारीक कट करके डाल देम। अब एकरा के सुनहरा गोल्डन होके तक भून लेवे के बा और जौन तेजपत्ता बानू अब एकरा के निकाल देम, काहे कि एकर पूरा फ्लेवर जो है तेल में और प्याज में चल गई हुई। सबसे पहले टमाटर के पेस्ट डाल देवे के बा। अब इमें डाले के बा मसाला। तो लाल मिर्च पाउडर डाल दी, हल्दी पाउडर डाल दी, जीरा पाउडर डाल दी, धनिया पाउडर डाल देम। ऐसे तो हम धनिया पाउडर नहीं डाले काहे कि हमरा धनिया वाला सब्जी अच्छा ना लगेला। थोड़ा सा काली मिर्च के पाउडर डाल दी और एकरा के अच्छे से भून ली थोड़ा सा पानी डाल के। अब देखे तनी जौन मसाला बाना अच्छे से भून गइल बा, तेल एकर अलग अलग हो गइल बा मसाला से। तो अब इमें काजू के पेस्ट के डाल देवे के बाटे। कटोरा में थोड़ा सा पानी डाल के और जौन कटोरा में काजू उजू सटल रही नो वही पानी के इस्तेमाल कर लेवे के बा। अब एकरा के हल्का आंच पर चलाते हुए पकाए के बा। एकदम कंटिन्यू चलाते रहेम नहीं तो जौन काजू बानू वो कढ़ाई पकड़ लेला तो मसाला जर जाई। अब जौन मसाला बानू अच्छा से भूज गइल बा तो अब इमें फ्राई कइल पटल डाल देवे के बावे। पटल के 1 मिनट तक मसाला के साथ भूज ली और अब एकरा में पानी डाल दी। तो जना हिसाब से रोरा ग्रेवी चाहिए वही हिसाब से पानी डाल दी। जरा से एमे से कसूरी मेथी डाल दी, अगर बात डाली नहीं खे तो कोनो बात नहीं खे छोड़ दी ओकरा के। साथ ही एमे डाल दी 1 चम्मच गरम मसाला। अब एकरा के अच्छे से मिला दी और मिलेला के बाद ढक कर के एकरा के हल्का आंच पर 3 से 4 मिनट तक पकाई। ढक्कन हटा के अब चेक कर ली कि पटल पूरा अच्छा से सॉफ्ट हो गइल बा कि ना। तो यहाँ देख सकतनी जौन पटल है न वो एकदम से गल गइल बाटे और बहुत ही बढ़िया सब्जी बनके तैयार हो गइल बा। तो एक बार और अपना घर पे ज़रूर बनाएम। देखे में जितना टेस्टी लागता खाए में उतना ही मज़ेदार बनल बा। हमरा घर में ई पटल की सब्जी सब कोई के बहुत पसंद आइल बाटे। एक बार रोरा ज़रूर कोशिश